हा, हा। काई दी शब्द बोलेवाळा छा। वा, वा। आज तिसर रात छ, जाग जागन काई छ, गळा भी सुधीर छेनी। हा, हा। चालू कर दिनो काई आपण लोग। हा, हा, कर दिनो। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। संत ईश्वर सिंह भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। तर बाबा, आज तिसर पुण्यतिथी। हा। खूप भाई भाईरो विचार। हा। आणि ओ बापूर बी पुण्याई। हा। एन सारीच बातेर अवगुण लागस। हो। आणि हरी नामेरो बी छंद लागस। हा, हा, हा। जना ए वाते घडायेम आवस। वा, वा। नसीबेर आंग काई छेनी। हा, हा। की आजकाल तो अब आंग कराई गरुड पुराण कोई सांभळते ते कोनी। हा, हा, हा। अनेक अनेक पुराण वेजाय लाग, अनेक अनेक काई जसो बी आपणेन आवडस। हा, हा। वसो खूप काई अनेक अनेक प्रकारेर हरिनाम। वा। आणि गायन, हा। कोनी काई? हा, हा। खूप आछो बोले परसराम महाराज। हो, हो। आपणेन बी जतरा सेवा मळ्यावाळी छ एक भजनेर ओतरा बोले, हा? हा, हा, हा। कोनी काई? वा, वा। बोले। राम, राम, राजा राम। राम, राम, राजा राम। राम, राम, राजा राम। वा रे भाई वा। राम, राम, राजा राम। ये नामेती घडो आंगे काम। ये नामेती घडो आंगे काम। राम, राजा राम। वा रे भाई। राम, राम, राजा राम। सेटिंग बरोबर छे। ई जसो चालरो असो चालू करे। हा, माईक बोले करता। राम, राम, राजा राम। राम, राम, राजा राम। राम, राम, राजा राम। वा रे हीरा। राम, राम, राजा राम। ये नामेती घडो आंगे काम। ये नामेती घडो आंगे काम। राम, राम, राजा राम। वा भाई। राम, राम, राजा राम। हो। की संत सेवालाल महाराज आपणे समाजेर माई आये करन आपणेन आहा। ई भजन कीर्तन आणि समाजेर लाज बचागो। आहो। न तो आपणेन हा। उचेती पाणी परावते ते सुबा। आहा। आज वस कंडिशन छेनी। आहो। असे महान संत आपणे समाजेर माई आवगे। आहा। करन आज आपण हाई भजन, कीर्तन, थाळी, नंगारा केन मालाम रे तो। हो। करताणी ओरोज गुणगान गायेर छ। आहा। गोर समाज तार वाटे जोवा। गोरू मजल मोहिरन तारी। अन गोरू मायरो। भाऊसाहेब। हा, हा। छगन राठोड। हा। ए भाऊ सामुती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, बापूरो मोटो बेटा। हा, हा। बांदास भाऊ, वोनु सामुती सुद्धा 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। रामनाथ भाऊ छगन राठोड। हाओ। ये भाऊ सामुती सुद्धा। हा। 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। गोरस मातार वाटे जो, गोरू मजल मोहिरन तारी। अन गोरू मायरो। ओ दुनिया मायरो। यार अवतार लीधो लीधो रो श्री राम। करताणी गारे राम नाम नता। अन दुनिया मायरे। ए दुनिया मायरे। की रमेश भाऊ छगन राठोड। हा, हा। ये भाऊ सामुती सुद्धा 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। हा। ऋतिक विशाल चव्हाण, येनु सामुती सुद्धा, हा, हा। उनुरे साथोसाथ 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। हा। करण केर छ बाबा। हा। राम प्रभु जन्मेन आयो। हा, हा। सारी जगेर माई राम नाम। हा, हा। कोनी काई? हा। वसेच तराती। हो। अवतार लीधो लीधो रे कन्हैया। करताणी हरि रो गुण गायन तारे। अन गुरु मायरो। ओ दुनिया मायरे। यार अवतार लीधो लीधो रे कन्हैया। करताणी हरि रो गुण गायन तारी। दुनिया मायरो। ये दुनिया मायरो। अरे अवतार लीधो लीधो ज्ञानेश्वर। करताणी ज्ञानेरो भंडार नता। गुरु मायरो। ये दुनिया मायरे। आहो, संत ज्ञानेश्वर महाराज जन्मेन आयो। आहा। वो गीता लखन चलेगो। ओ। कृष्ण भगवान। वा, वा। केनी न कळेवाळ र। आहा। जन वो मराठीर माई ट्रान्सलेट कीदो। हा। जन सेन समझे माई वात। वा, वा। वसेच तराती। हा, हा, हा। संत ईश्वर सिंग बापू। हो। एक एक अनमोल किमतेर शब्द बोलन चलेगो। हा, हा, हा। आणि अनेक अनेक तरारी हो। भजने पुस्तक काढन मेलगो। वा, वा, वा। जत तीन वासार झुपडी वोत ओरो मुकाम हेगो। आओ। समजा समजा ताणेन गोरून केगो। आहा। करन केर छ सुबा। वा, वा। अवतार लीदो लीदो ईश्वर। करताणी गारे हरी नाम नता। ए गोरू माईर। ए दुनिया माई। यार अवतार लीदो लीदो रे ईश्वर। करताणी गारे सा भजन नता। दुनिया माई रे। ओ दुनिया माई। अरे अवतार लीदो लीदो रामराव। ब्रह्मचारी वेगो रा जगे मनता। अन गोरू माईर। ओ दुनिया माईरो। की असे आपणे समाजेर माई संत वेन चलेगे सुबा। हा, हा। की संत ईश्वर सिंग बापू। हो। ओर अनमोल किमतेरी एक एक वाणी। हा, हा। आज आपण गारे सा। वा, वा, वा। संत रामराव बापूजी। हा, हा। की वो सेवालाल महाराज नाही। हा। वो सुद्धा कुहारो जोरो। हो। भक्ती, श्रद्धा, भाव सारी निभान चलेगो। हा, हा। पण असे अनमोल किमतेर आपणे समाजेर माई आपणेन ज्ञान ध्यान सारी वतान चलेगे। हा, हा। विशेष तराती वो काळेर आंगेर काळेर सुबा जर ध्यान जर किदे। हो। दान देतू देतू। हा। महाभारत घडोर माई कर्ण दानी वेत्तो। हो। आणि ओर आंग दान देतू देतू। हा, हा। काई काई न दान दिनो होणो। वा, वा, वा। घर, दार, धन, सोनो, नानो, हा, हा। सोतार जणी सुद्धा दान कर दिनो, बेटा दान कर दिनो। वा, वा, वा। असे तरारो योगी। हा। ए आपणे जगेम वेन चलेगो करन कियेच। हा, हा। हरी विठ्ठल मातरा लेलो जे। हरी विठ्ठल मातरा। पते समाळो राजा हरिचंद। सपने मांदे दिनो दान। गुरु शब्द वचनेन। हरी विठ्ठल मातरा। पते समाळो राजा हरिचंद। सपने मांदे दिनो दान। गुरु शब्द वचनेन। हरी विठ्ठल मातरा। की गुरु शब्द वचनेन पाळो। गुरु स्वर्गेम बेठो तो। वा, वा, वा। आणि विश्वामित्र के लागो। हा। राजा गोपीचंद्र भलती सत्यवान छ। हा, हा, हा। तो ओरो सत्व हरण करू चुकला। वा, वा, वा। असे तराती काई किदो सुबा। हाव। स्वप्न ते साकार केले, कसं सपनेम दान मांगो। सपनेम दान मांगो जको राजा हरिश्चंद्र करन वता दिनो। आजेर नगदी लेरे जको बदल जारे सुवा। डायरेक्ट बदल जारे। आज जर नगदी ले ताणेन जर केरे छ, केन दिनो तो, करा दिनो तो, कसेर स वेंडो वेरोची काई कस। कोनी काई? करन के दिने। हरी विठ्ठल मातरा। हरी विठ्ठल मातरा। परभाती निकळायो दन। राजा बोले लागो राणीन। सपनेम आयो जठावाळो। हरी विठ्ठल मातरा। राजा परभाती उठन सपनो केरोच राणीन। सपनेर माई दान मांगोच कलागो, एन कुकरेर छ। सपने मांगो काई ना आमने सामने मांगो काई। चलेगो शब्द चलेगो कला। पण तो राणीर सुद्धा शब्द कसे येते सुभा। वा, वा। कोनी काई? हा, हा। नामदेव भाऊ शिवलाल चव्हाण। हा, हा। ये भाऊ समुती सुद्धा 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। वा। करन के दिने। हा, हा। स्वप्ना ते साकार केले कस। हा, हा, हा। आणि आजेर कलंक लगान चले गे। वा, वा। 30-30ेर माई। पामण बी रो भाई, हाव, वो तो बेठो जो कोई आता होगो, तो कोई गरज छेनी। वा, वा। नीतिमता रखाडो आछी रे। हा, हा, हा। नीतिमता जर आछी री, कधीच कमी पडेनी। वा, वा। एरो घर कुमार्या, वोरो घर कुमार्या, हमार संजू कच। हा, हा। कोनी काई? वा। जन्म जसा माता पिता, हा, हा, हा। आणि वो जर आछो जर मार्ग वताय, वा। तो शिक्षण बेटा, तू आछो शिक्षण कर। हा, हा। तू शिक्षण करस। वा, वा। एखादी जर माता पिता के दिने बेटा, तू फलाण्यार चोरी करन लायस। हा, हा। ऊ टिकाऊ दांडो काढन ओतच मेल्यायस आणि टिकाऊ लियायस। वा, वा, वा। तो ऊ बेटा बरोबर चोरी करस। हा, हा, हा। हा? हा? फावडा, करहाडी, कधाळी काई वेणो जको लिया बेटा, आपणेन सवार भंगारेम कानी घालणो। हा, हा। आसो जर शिक्षण जर दिने, हो। तू वसोच करेवाळो। वा, वा। सवार केरी तरी घर घालेर छ। हा। केरी तरी गळो काटेर छ। हा, हा, हा। ऊ रचना रचस। वा, वा, वा। प्लॅनिंग करस। हा। ओती कोही खरी वाते छेनी करन के दिने। हा, हा। हरी विठ्ठल मातरा। हरी विठ्ठल मातरा। राजा मनेमा कीदो रा विचार। गोरी राणी चाल लार लार। रोहिदासेन उंधाळो कोनी कळो। हरी विठ्ठल मातरा। राजा हरिश्चंद्र विचार करन वाट धरली तो। चैतेरो मिना छ सुभा, उंधाळो दन छ। वा, वा, वा। पगेम छेनी। हा, हा। पाणी पियेर छेनी। हा, हा, हा। पण अतरा सत्यवान राजार जर देख तू काई कंडिशन हुई ओ काळे। हो। आणि विश्वामित्र नाना तरार छळ किदो, वाटेन पान पोई मांडो। हा, हा। पाणी पियो कोनी। वा, वा। रोहिदास बाळान कचा रे तू तरी पी। हा। माता पिता कोनी पीदे तो मनई कोनी पियेर कलाव। हो। ओन कचा औलाद। वा। आणि ओर बादेर माई। हा। आंगेसी गेतो वजी चंभारेर दकान मांड दिनो। हा, हा। अरे तावडेर दन छ कलागो, नानक्यासो बाळा छी। हा, हा, हा। माता पिता तो कलागो ओनून तावडो लाग न लाग कलागो, तू तरी ल। हा, हा। ओ कोनी लिदे तो मनई जरूरत छेनी कलागो। वा, वा। ओन कच, हा। बापेरो बेटा। शब्द। करताणी के दिने सुभा। हो। ई लीलाबाई। हा, सुभाष राठोड। एनु सामुती 101 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, हा। करन के दिने सुभा। हो। भरी हाट मा वेचन को राणी। कोनी मांगो केरी लोटा पाणी। अतरा अर्जंट काय लगी हो? कडी तो बोलले रो नी। कडी बोलले रो नी, लगेच।